यक्षरूपं दशदिशि विदितं भूमिकम्पायमानम् संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बम् तं दं दं दीर्घकायं विकृतनखमुखं चोद्रुवरोमं करालम् पं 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 पापनासं प्रणवद सततं भैरवं क्षेत्रपालम् रं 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 रक्तवर्णं घटिघटिततनुं तीक्ष्णतं श्राकरालम् घं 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 घोषघोषं घग घग घटितं घर्जरं घोरनादम् कं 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 कालपासं धृक धृक हठितं ज्वालितं कामदाहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् लं लं वदन्तं लललललितं दीर्घजिह्वाकरालं धूम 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 धूम्रवर्णस्फुटविकटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमनियतं ताम्रनेत्रं करालं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् वं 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 वायुवेगं नतजनसदयं ब्रह्मसारं परन्तम् खं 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 खड्गहस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपम् चं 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 चालित्वा चलचलिता चालिता